কিতা ভাই কিতা আল্লো তোমার ফ্যান দিয়া কাম লাগেনি কাম করতে বুড়া লাগে না কিনা काम करते करते बुरा लग गया इसलिए हम वीडियो वीडियो बनाने कंटेंट क्रिएटर होते हम काम बात दिले थे मान के सारे ने ले बोला मतलब ऐसा विद्यालय में तो होता है वो जी बोले फैन दे बता दे वो भैया हमको लिया फैन दिया बता देखिए दिन मैंने रोइन मिलन काम बात दिया था कि আর খানোর বিয়ানে আইলা 11টার সময় তুমি আর 11টা কি এখন মনে হয় 1টা বাজে আসছে আবার ওয়েট লাগাইলা এনে मुझे ये रखो पे ना मुझे ये बात देखो काम होते होला होते इधर ही अपनी ভাইয়ার মোটামুটি তুমি সিবা দাম আইছো নি তোমার পালা করে আমার কারেন্টের বিলও যাইতো আর আদিরও মিলতো तो मानसी हिंदी बोलो आपका भी जला देख হ্যাঁ सही कर दिया